इन वक्त ધાબેજી मिल एरिया के एलिमेंट्री स्कूल में मौजूद आया जिते सहूलतन की अणावट होने करे मासूम गुलन जड़ा जो ॿारनि उहे खुले आसमान ज़मीन ते तैलीम पाइण ते मजबूर आहिनि ऐं सख़्तु अज़ियत वारी ज़िंदगी गाइण ते मजबूर आहिनि। असां वटि हिन वक़्तु हितां जा मासूम ॿारड़ा शागिर्द वालिदैन ऐं उस्ताद मौजूद आहिनि। असां उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त हुननि जो वधीक छा चवणु आहे। उहो ॾींहुं ख़ाली कोन्हे जंहिं ॾींहुं स्कूल जूं दरियूं दर तोड़ीनि ऐं असांजे हिन स्कूल में जेको आहे सो असां वटि चौकीदार बि कोन्हे। पंहिंजे वस वारनि आला अमलदारनि खे रिक्वेस्ट था करियूं त बराए महिरबानी असांखे जेको आहे सो हिन स्कूल जो चौकीदार बि ॾिनो वञे और इन सां गॾोगॾु जेको दरियूं टुटल आहिनि तिन जी मरम्मत बि कराए ॾिनी वञे। छुट्टी वारे ॾींहुं चौकीदार न हुअण करे पाड़े जा ॿार अंदरि टुपी अचनि था। चार दीवारी तमामु नंढी आहे जंहिंमें छोकिरा ॿार अंदरि अचंदा हुआ थोरो त मवाली सां ज़्यादा अचनि था मवाली अचनि था उनजे करे उन्हनि काफ़ी नुक़सानु कयो। असांजे ऑफिस जा दरवाज़ा टोड़िया आहिनि जंहिंमें फर्नीचर टोड़ो आहे क्लास में फर्नीचर टोड़ो आहे रिकॉर्ड खे नुक़सानु पहुचाऊं आहे। असांजी बस वारनि खे अपील आहे त असांखे या त स्कूल जी चार दीवारी वॾी करे ॾिनी वञे। का शइ कोन्हे असां पटर ते था वञूं पढ़ूं कोन था लाइट कोन्हे क्लासुनि जा गेट कोन्हनि रोज़ चोरी थियूं थियनि ऑफिसुनि में किताबनि उहे बि खजी विया आहिनि डेस्क बि भॼी छॾिया आहिनि। असां पट ते वेठा आहियूं ऑफिस में चोरी थी आहे फाइलूं बि चोरी थी आहिनि। चोरी बि असांजे स्कूल में थी आहे डेस्कनि जी ज़रूरत आहे ॿियो खिड़कियूं टुटियूं पयूं आहिनि ऐं टीचरनि की ज़्यादा ज़रूरत है। बिजली नहीं है पानी नहीं है और ना बैठने के लिए डेस्क नहीं है फर्नीचर नहीं है और ड्रेसें नहीं है बिजली नहीं है। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे तइलीम खातो या सिंध हुकूमत फौरी तौर ते नोटिस वठी करे हिननि मासूम ॿारनि खे जेके फर्नीचर आहे बुनियादी जेके सहूलियतूं प्ले ग्राउंड आहे उहे ॾेई करे हिननि खे तालीम बचाए वञे। कैमरामैन सदाम पवन सां गॾु मक़सूद जोखियो अवामी आवाज़ टीवी ધાબેજી। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.pk।